बंगोपसागर में सक्रिय अवपात गतकाली गभीर अवपात परिणत होइछि। यह उत्तर दिग को गति करी आहुरी घनीभूत होइथिबा बेले पश्चिम बंग और बांग्लादेश मध्य स्थल भाग को अतिक्रम करिछि। यार प्रभाव रे राज्यर विभिन्न जिल्ला रे लगाण वर्षा लागि रहिछि। आंचलिक पाणीपाग केन्द्र सूचना अनुसार आज उपकूल ओडिशा समेत दक्षिण आभ्यंतरीण ओडिशा एवं उत्तर आभ्यंतरीण ओडिशा रे किछि स्थान रे वज्रपात सहित वर्षा संभावना रहिछि। गंजाम, गजपति, कोरापुट, रायगड़ा, भद्रक, केन्द्रापड़ा, जगतसिंहपुर, कलाहांडी, कंधमाल और बलांगीर आदि 10 जिल्ला रे प्रबलरू अति प्रबल वर्षा संभावना रहिछि। एसबु जिल्ला रे वज्रपात सह घंटा प्रति 30 रु 40 किलोमीटर बेगरे पवन बहिबार संभावना थिबारु ऑरेंज वार्निंग जारी करा जायछि।